प्रणाम नमस्कार। हम गायक दीपक दिलदार भोजपुरी श्रोता रूपी गार्जियन के प्रणाम बा। और आप सबके बीच में एगो बहुत ही प्यारा सॉन्ग लेके आइल बानी कलश म्यूजिक से, अभी बानी कुंवार। आप सबके भाई गोले बा, साथ में शिल्पी राज, संगीत आर्या शर्मा, सहयोग राकेश पांडे जी, दिलदार टीम। तो आप सबके बीच हारमोनियम आगे बा, तो हम एक मुखड़ा गावे चाहतनी और बताए आप सब कैसा लगता। लड़का कहता, हम बानी कुंवर तोहर शादी हो गईल, तोहरा सैया के संगे आजादी हो गईल। हम बानी कुंवर तोहर शादी हो गईल, तोहरा सैया के संगे आजादी हो गईल। दिहल नीतीश जी के साइकिल पर, लड़किया कहतिया, दिहल नीतीश जी के साइकिल पर वही चढ़ते बाड़का। हम बन गई मम्मी तू अभी पढ़ते बाड़का। हम बन गई मम्मी तू अभी पढ़ते बाड़का। लड़का कहता, कर लेते हरी कंपटीशन के, दिहिल फीस ढेर टीसन के। तो लड़किया कहतिया, हम तो घूमतानी इहवा साड़ी चढ़ा के, तू तो देवदास बनल बाड़ो इहवा दाढ़ी बढ़ा के। देह भइल 6 फीटा अब ही बढ़ते बाड़का। देह भइल 6 फीटा अब ही बढ़ते बाड़का। हम बन गई मम्मी तू अभी पढ़ते बाड़का। लास्ट अंतरा बा, बानी कुमार तो चिढ़ावतारू, बानी कुमार तो चिढ़ावतारू। हमरे सोझा साड़ी झमकावतारू। बबुआ भुवन अपन मन के मनावो, शादी के तू अपन घर के बसावो। दीपक दिलदार प्यार शीशा में अब ही मढ़ते बाड़का। दीपक दिलदार प्यार शीशा में अब ही मढ़ते बाड़का। हम बन गई मम्मी तू अभी पढ़ते बाड़का। धन्यवाद। आप सब जल्द ही वीडियो देखे के सुने के मिली। बहुत बहुत धन्यवाद।